दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु
मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही
विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः
सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये
मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः
सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मंदचारः प्रसन्नात्मा पीडां हर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये
मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः सूर्यपुत्रो दीर्घदेही विशालक्षः शिवप्रिये मन्दचारः प्रसन्नात्मा पीडामहर्तु मे शनिः